जीअं त असां नसर जे बारे में पढ़ंदासीं। नसर छा आहे? नसर जी लॻभॻि माना आहे टिड़ियल पखड़ियल लफ़्ज़ इस्तलाही माना में उहो फ़िक्रो जंहिंजे अंदाज़ बयानी हुजे। हक़ीक़त या वाक़े बयान करण वक़्तु लफ़्ज़नि जी ज़रिए जुमिला अहिड़ी तरह जोड़िया वञनि जो सिलसिलो सही ऐं सालिम रहे। नज़र इज़हार या बयान जो उहो ज़रियो आहे जंहिंमें हर क़िस्म जा फ़न ऐं इल्म बख़ूबी बयान करे सघनि था। अदीब सनतनि ज़रिए नसर खे दिलकश रंगीन ऐं पुराणा पर असर ॻणाईंदा आहिनि। उन खां सवाइ नसर खे दिलकश रंगीन ऐं पुराणो बणाईंदा आहिनि। उन खां सवाइ नसर खे जुदा जुदा नमूननि सां पिणु लिखियो वेंदो आहे। नसर जा आम टे क़िस्म आहिनि। नसर मोजिज़ माना वज़न वारो। हिन क़िस्म जे नसर में फ़िक्रा हिक जेतिरे वज़न वारा आंदा वेंदा आहिनि। अहिड़ी तरह नसर में वज़न त हूंदो आहे पर फ़िक्रनि या जुमिलनि जे आख़िर में काफ़ियो न आंदो वेंदो आहे। मिसाल सवाइ ज़िक्र क़ादिर कारसाज़ जे वक़्तु विञाइण ऐं सवाइ शुगुल ख़ालिक़ करदगार जी हयाती गुज़ारणु नसुरो नुक़सान आहे। नसर मस्जा ॿियो नंबर। मस्जा खे मकफ़ी बि करे चइजो जंहिंजी माना आहे काफ़िए वारो नसर। हिन क़िस्म जे नसर में फ़िक्रनि जी पुछाड़ी वारा लफ़्ज़ आम तरह हिक जहिड़े आवाज़ में हूंदा आहिनि। यानी उहो नसर जंहिंमें फ़िक्रनि में आख़िर में काफ़िया वारा लफ़्ज़ हुजनि। हिन क़िस्म जे नसर में वज़न जो हुजण लाइ न आहे। मिसाल वक़्त जो क़दुरु करणु, वक़्त न विञाइण, ज़हन खां पूरो कमु वठणु, हर कम में अमली तौरु हिसो वठणु इंसान खे कामयाबु बणाइण जा बुनियादी ऐं अहम उसूल आहिनि। टियों नंबर आहे नसर जो क़िस्म आरी। हिन जी लफ़्ज़ी माना आहे उघाड़ो। यानी उहो नसर जो रवाजी तरह बिना ठाठ हुजे लिखिजे थो। हिन नसर में कंहिं बि तरतीब में तनज़ीब जो ख़्यालु न रखियो वञे थो। नोट नावल ड्रामो अफ़सानो मज़मून वग़ैरह नसर जूं अहम सनफ़ूं आहिनि जंहिं खुलियल नमूने पंहिंजा ख़्याल पेश करे सघजनि था। महिरबानी करे सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, शेयर कंदा।